नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 434 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। ज्याझ्वःया शुभारम्भ न्ह्याबलें थें थ्व न्ह्यइपुसे च्वंगु हाय्‌के मते धाःगु म्ये नं यानाच्वना। हाय्‌के मते, छं हाय्‌के मते, न्ह्याबलें हाय्‌का च्वने मते। हाय्‌के मते, छं हाय्‌के मते, न्ह्याबलें हाय्‌का च्वने मते। बांलाः बांलाः धकाः, बांलाः बांलाः धकाः, बेक्क मिखां स्वये मते, बेक्क मिखां स्वये मते। मते, बांला बांला धकाः, बांला बांला धकाः, बेक्व मिखां स्वये मते, बेक्व मिखां स्वये मते, हय्के मते, छं हय्के मते, न्ह्याबलें हय्का च्वने मते। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु हय्के मते धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। नाप नापं थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया बुद्ध जीवनी अले उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल श्रोतापिन्त थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वलय् बुद्ध जीवनी न्यना वयाच्वनागु खः। आः थौं चाहिँ जिं बुद्ध जीवनी अन्तर्गत भगवान बुद्धं राज्य बांलाकेत, थःगु देश राज्य बांलाकेत, राज्य शासकतय्सं गज्याः गज्याःगु धर्म पालन यायेमाः धयागु खँ नं कनातःगु दु ला। व हे खः थन न्ह्यथनेगु, थौंया इलय् पाय्छि थें तायाः जिं थौं थ्व न्ह्यथने त्यनागु दु। छगू इलय् भगवान बुद्ध वैशाली गणराज्यय् सारनाथ चैत्य धयागु थासय् च्वनाच्वना बिज्याःबलय् वज्जीपिन्त ब्यूगु उपदेश का थ्व। वज्जी गणराज्यया चाहिँ सफलताया लागि न्हय्गू किसिमया कर्तव्य पालन यायेमाः धयागु खँ कना बिज्याःगु का। आः थ्व खँ अंगुत्तर निकायया सारन्धर सूत्रय् समावेश जुयाच्वंगु दु। सुयां इच्छा दःसा स्वयादीसां नं ज्यू। आः थ्व शिक्षा छु छु दु ले धयागु थन छसिकथं कना हये। आः इपिं बज्जी धाःपिं बज्जी गणराज्यया जनतात गय् जुयाः बल्लाः ले इपिं धकाः धाःबलय् थन व राज्य गय् जुयाः बल्लाः ले। छाय्धाःसा इमिसं चाहिँ भगवान बुद्धं कना तया बिज्याःगु शिक्षा पालन यानाच्वंगु दु। आः व शिक्षा छु छु ले? 1 नम्बरय्, गबलय् तक वज्जी गणराज्यया सांसदपिं, मखु ला, संसद भवनय् इलय् इलय् एकत्रित जुयाः देशया सुरक्षाया लागि विचार विमर्श यायेगु ज्याय् जाँगर दइच्वनी हं। अथे धयागु मिटिङय् सकलें सहभागी जुयाः देशया सुरक्षाया लागि सजग सचेत जुयाः ज्या याइ। उकी चाहिँ नि छुं नं कुविचार मतसे, चलखेल मयासे ज्या यायेगु यात धाःसा इपिं सफल जुइ हं। अले 2 नम्बरय् वज्जीपिनि संसदय्, मखु ला, थःगु देशय् वइगु छुं नं संकटया इलय् इमित न्हापा ला घन्टी बियाः सःतेगु जुल, मखु ला, गं थानाः सःतेबलय् छखुन्हु हे छथाय् मुं वयेमाः, तर आःया हिसाबं जूसा इमित नोटिस छ्वयेगु, मेसेज छ्वयाः यदि छ्वइ धाःसा, व गबलय् संकटया इलय् इमित सुचं वइ, अबलय् इमिसं नयाच्वनागु हे इलय्, थःगु खाना नयाच्वनागु हे इलय् जूसां, थः तःजिक वसः तयाः गनं भ्वजय् वनेत्यनागु हे अवस्थाय् जूसां नं व फुक्कं त्याग यानाः संसद भवनय् हाजिर जू वयेमाः। अन थ्यंकाः देशयात वःगु संकटयात थःथवय् छलफल यानाः विचार विमर्श यानाः एकजुट जुयाः छगू निर्णय पिकयाः समस्या समाधान यायेमाः। अथे थ्व विचार विमर्शय् मतभेदय् जक अल्झे जुयाच्वन धाःसा, मतभेदय् जक ततःक्यनाच्वनेगु बानी चाहिँ व दुश्मनपिन्त सामना यायेगु झीत एकजुटता गु खः व चाहिँ दइ मखु। अय्‌जुयाः दक्वं थः देशवासीपिनिगु रक्षाया लागि इमिसं एकजुट जुयाः छगू ठोस निर्णय यानाकाये फय्केमाः। अथे जूसा थ्व वज्जीपिनिगु गणराज्य सफल जुइ। अले 3 नम्बरय् वइ, वज्जीपिसं थःगु परम्परागत राज्य विधान व न्याय संहिताय् अतिक्रमण गबलें याइ मखु। अले अथे तुं अथे मयात धाःसा इपिं सफल जुइ हं। इपिं सांसदपिसं थःगु क्षेत्रय् थःपिं जनतापिनि नियम विपरीत कर कायेगु, दुःख बीगु ज्या गबलें याये मज्यू। 4 नम्बरय् गबलय् तक व वज्जीपिसं, मखु ला, थःगु देशया ज्येष्ठ नागरिकपिं, अनुभवीपिं ज्येष्ठ नागरिकपिन्त आदर सम्मान यानाः गौरव तयाच्वन धाःसा इमित अवश्य नं भर भिं जुइ। ज्येष्ठ नागरिकपिन्त उपेक्षा मयासें इमिगु अनुभव, राय, सल्लाह, सुझाव न्यनाः व अनुसारं ज्याखँ यात धाःसा शासन सफल जुइ। अले गबलय् इमित ज्येष्ठ नागरिकपिन्त हेला यानाः इमिपाखें प्राप्त जुयाच्वंगु महत्त्वपूर्ण ज्ञानवर्धक सल्लाह सुझावयात मन्यन धकाः धाल धाःसा उ देशयात हानि जुइ हं धकाः चाहिँ थ्व वज्जीपिन्त धयाच्वंगु उपदेश का। अथे नम्बर 5य् गबलय् तक, मखु ला, उगु देश वज्जी गणतन्त्रयापिं देशपिनि वज्जी धइपिं इमि छगू झी नेपालीत धायेथें वज्जी। वज्जीपिसं थःगु देशया मिसापिं, मांपिं, म्ह्याय्‌पिं, भम्चापिं, सकल मिसा जातियात उचित संरक्षण बियातल धाःसा, इमिगु दुर्व्यवहार मयात धाःसा, इमित अपहरण यानाः मानसिक, शारीरिक दुर्व्यवहार मयात धाःसा उ थासय् सफल हे जुइ। उ देशया शासन सफल हे जुइ हं। अथे 6 नम्बरय् गबलय् तक इपिं वज्जिपिसं राजनगर, थःगु नगरय् दुने दुगु, थःगु शहरय् दुने दुगु देवालय, देवस्थान, चैत्य, पुलां पुलांगु सम्पदात संरक्षण यानाः, सम्मान यानाः, राज्यं बीमाःगु आर्थिक अनुदान बियाः इलय् इलय् संरक्षण यायेगु भूमिका यानाच्वनी। थुगु देशं, थज्याःगु देशय् राज्य शासन अवश्य सफल हे जुइ। थ्व 6 नम्बरया खँ का। अले 7 नम्बरय् वइ, गबलय् तक वज्जिपिसं श्रमण, अरहन्तपिं अथवा धाये धाःसा पवित्र व्यक्तिपिं, धार्मिक व्यक्तित्वपिं, शीलवान व्यक्तित्वपिन्त आदर गौरव यानाः इमिगु सुरक्षा सुव्यवस्था नं यानातल धाःसा उगु देशय् अवश्य नं सुरक्षा व्यवस्था, शासन व्यवस्था सफल हे जुइ धकाः थुकथं थ्व न्हय्गू सप्त अपरिहार्य धर्म धकाः धाइगु का। थ्व सप्त अपरिहार्य धर्म धइगु छगू कथं धायेगु खःसा थ्व कर्तव्य खः। राज्य शासन चले याइपिन्त माःगु कर्तव्य। आः भगवान बुद्धं वज्जिपिन्त लक्षित तयाः देशना यानाबिज्याःगुलिं थथे धयाबिज्यात कि गबलय् तक वज्जिपिसं थ्व न्हय्गू सप्त अपरिहार्य धर्म पालन याइ, अबलय् तक उगु इमिगु राज्ययात सुनानं स्यंकः वये फइ मखु। उकिं थौंया इलय् विश्वय् जुयाच्वंगु गुगु नं झीसं गतिविधि खनाच्वना, व फुक्कं मध्यनजर तयाः स्वयेबलय् नं थ्व भगवान बुद्धया थुगु शिक्षा थौं तक नं उलि हे समय सान्दर्भिक जू थें तायाः जिं थौं थ्व न्ह्यब्वयागु जुल। भवतु सब्ब मंगलम्। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः धाःसा चिचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा न्ह्यः झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः झी थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। वय् ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपाः धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा जि ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गय् यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसित ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेगु खँयात सकसित थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलय् निपा किस्ति बढे याना मते। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् सायेबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लसः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लसः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वयेबलय् निपा किस्ति नं अप्वः बढे याना मयाये। भौमचा लिलाधु वनेबलय् छेँजःपिं व पाजुपिं खलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचापिन्त बीबलय् मांबौया ल्हाः म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ पुनाः यायेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचापिन्त बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचाया थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुपाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। उदाय् समाज मिसा पुचःया न्हूधाः यात। उदाय्‌तय्‌गु थीथी गुंगू खलःपाखें मिसा प्रतिनिधिपिं मुनाः उदाय् समाज मिसा पुचःया न्हूधाः याःगु ज्या नेसं 1145 तछलाथ्व चतुर्थी 2082 साल जेठ 27 गते मंगलबारया न्हि याःगु दु। उदाय् मिसापिनि दथुइ थवंथवय् सद्भाव ब्वलंकाः उमेट सक्रिय यायेगु तातुनाः थुकथं मिसा पुचः दय्‌केगु ज्या न्ह्याका वयाच्वंगु खःसा थुगु दँय् मिसा प्रतिनिधिपाखें कृति तुलाधरया नेतृत्वय् न्हूगु मिसा पुचः नीस्वनेगु ज्या याःगु खः। वंगु उदाय् समाज मिसा पुचलय् न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधर, छ्याञ्जे प्रफुल्ल कमल ताम्राकार, छ्याञ्जे अञ्जला स्थापित, दांभरि रसवन्ती कसाः व ल्यू दांभरि सुमन प्रभा तुलाधरपिन्त ल्ययेगु याःगु दु। थुकथं हे उगु पुचलय् थीथी खलः पुचःपाखें प्रतिनिधि जुया वःपिं मेपिं 32 म्ह मिसापिन्त दुजःया रूपय् तःगु दु। उदाय् समाजया मू छ्याञ्जे रजनी ताम्राकारं न्ह्याकादीगु थ्व ज्याझ्वलय् मिसा पुचःया ल्याःपिं न्हूपिं पदाधिकारीपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। वय्‌कःपिन्सं थःथःगु नुगः खँ प्वंकादीगु झ्वलय् थुगु मिसा पुचःया 3 दँया दुने गुकथं ज्याखँत न्ह्याका वनेगु धइगु बारे खँ कनादीगु खःसा पदाधिकारी जुयादीपिन्सं थःगु पदीय दायित्व बांलाक कःघानाः ज्या याना वनेगु प्रतिबद्धता नं प्वंकादीगु खः। उगु ज्याझ्वलय् थीथी खलःपाखें प्रतिनिधि जुयादीपिन्सं थःथःगु म्हसीका नं कनादीगु खः। उदाय् समाज, उदाय् मिसापिं मुनाः थुकथं उदाय् मिसा पुचः स्वानाः आपालं रचनात्मक ज्या यानाः सामाजिक ह्यूपाः हयेगु कुतः याना वयाच्वंगु दु। समाजय् रूपान्तरण निंतिं समाजय् मिसापिनिगु दायित्व महत्त्वपूर्ण जुया वयाच्वंगु पक्षयात मनन यानाः उदाय् समाज उदाय् मिसापिन्त अग्रस्थान बियाः प्राथमिकता बिया वयाच्वंगु दु। उदाय् समाजया पदाधिकारीपिनि कार्य विभाजन। उदाय् समाजया 2082 साल जेठ 29 गते बिहिबार जमलय् च्वंगु समाजया नियमित मुँज्या न्हूगु ज्यासना पुचःया पदाधिकारीपिनि थप कार्य विभाजन यायेगु ज्या याःगु दु। थप कार्य विभाजन कथं थुगु न्हूगु ज्यासना पुचलय् न्वकू पदय् डाक्टर सुमन कमल तुलाधरयात ल्यःगु दु। थुकथं हे समाजया ज्यासना पुचलय् स्वम्ह ल्यूनायः पदय् ल्यःगु ज्या जूगु दु। थुकथं ल्यःपिं स्वम्ह ल्यूनायः पदय् समर्पित दिव्यरत्न स्थापित, ज्याझ्वलय् प्रमोद मानसिंह बनिया व विधि व्यवहारय् रत्नकमल कसाःपिं खः। थुकथं हे उदाय् समाजया वंगु 2082 साल जेठ 22 गते बिहिबार जमलय् च्वंगु समाजया नियमित मू न्हूगु ज्यासना पुचःया पदाधिकारीपिनिगु कार्य विभाजन यायेगु ज्या नं जूगु खः। कार्य विभाजन कथं थुगु न्हूगु ज्यासना पुचलय् नायः डाक्टर रूपज्योति कसाः, छ्याञ्जे रजनी ताम्राकार, दांभरि शान्तिमुनि ताम्राकार, प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधर, ल्यू छ्याञ्जे ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, ल्यू दांभरि डाक्टर अनुपम श्रेष्ठाचार्यपिन्त पदया जिम्मेवारी बीगु ज्या मुँज्या यायेगु दु। न्यत तुलाधर समितिया गुंलाबाजंया न्हूदँ। न्यत तुलाधर समिति गुंलाबाजं उपसमिति मुँज्या गुंलाबाजंया दुजःपिनिगु सर्वसम्मत भाजु पूर्णरत्न तुलाधरज्यूयात न्यत तुलाधर समिति गुंलाबाजं उपसमितिया न्हूम्ह नायः ल्यःगु ज्या वंगु नेपाल संवत् 1145 तछलाथ्व पञ्चमी, विक्रम संवत् 2082 साल जेठ 27 गते ल्यःगु दु। उगु समिति नायः पूर्णरत्न तुलाधर किलागः कवः, न्वकू कबीरमुनि तुलाधर तुन्छे कवः, छ्याञ्जे प्रबलरत्न तुलाधर त्यंगः कवः, ल्यू छ्याञ्जे सुबिनरत्न तुलाधर वनेमा कवः, दांभरि उमितसिद्धि तुलाधर वनेमा कवः व ल्यू दांभरि श्रेयकरत्न तुलाधर पसननी कवः व प्रचार प्रसार छ्याञ्जे सबीरमुनि तुलाधर तुन्छे कवःपिन्त पदया भाला बीगु ज्या जूगु खः। थुकथं हे मू दुजःपिं अमृतमान तुलाधर त्यंगः कवः, राजप्रकाशमान तुलाधर क्वाथचो कवः, रोजन तुलाधर किलागः कवः, हुसेन तुलाधर किलागः कवः, लुमना तुलाधर क्वाथचो कवः व रितिशा तुलाधर पसननी कवःपिन्त नं थःथःगु पदया भाला बीगु ज्या याःगु दु। थुकथं मुँज्या न्यत तुलाधर समिति गुंलाबाजं उपसमितिया न्हूदँ जूगु खः। थुगु न्हूदँ ज्याझ्वलय् निवर्तमान नायःपाखें न्हूम्ह नायःयात खादा न्यय्काः पद लःल्हानादीगु खः। अथे हे पुलांम्ह छ्याञ्जे भाजु रोजेर तुलाधरज्यूं नं न्हूम्ह छ्याञ्जे भाजु प्रबुलरत्न तुलाधरज्यूयात क्वःछिनाः सफू व पुलांम्ह दांभरि भाजु अमृतमान तुलाधरज्यूं न्हूम्ह दांभरि भाजु उमितसिद्धि तुलाधरज्यूयात चेकबुक लःल्हानाः थःथःगु पद लःल्हानादीगु ज्या जूगु खः। स्वनिगःया थीथी जात्रा पर्वया किपा ब्वज्या। नेपाःया हे म्हसीका कःघाना वइच्वंगु स्वनिगःया थीथी जात्रा पर्वया करिब 70 पा किपा स्वनिगःया युवा जमातपिन्सं येँया बसन्तपुर स्थित महाद्यः पार्वतीया दबुलिइ ब्वज्या याःगु ज्या 2082 साल जेठ 31 गते शनिबार याःगु दु। थुकथं हे थौंया युवा जमातपिन्सं थःगु देय्‌या संस्कृतिया थःथःगु थासय् प्रचार प्रसार यानाः उकिया महत्वयात उजागर। थुकथं थौंया युवा जमातपिन्सं थःगु देय्‌या संस्कृतियात थःथःगु थासं प्रचार प्रसार यानाः उकिया महत्वयात उजागर यायेमाः धइगु मनसुवा कथं थुकथं ब्वज्या यायेगु खँ युवा व्यक्तित्व स्वस्ति हिरा शिखराकार उदाय् सः समक्ष खँल्हाबल्हाया झ्वलय् कनादीगु खः। वय्‌कलं थःगु खँल्हाबल्हाया झ्वलय् थुगु फोटो ब्वज्या यानागु संस्थाय् 2 दँ न्ह्यः निस्वनागु व उगु इलय्‌निसें युवा जमातयात आकर्षित यानाः थीथी ज्याझ्वः न्ह्याका वइच्वनागु खँ नं कनादीगु दु। वय्‌कलं स्वनिगःया आपालं जात्राया फोटो फोटोग्राफरपिन्सं काःगु खःसा नं थन उगु फोटोयात जःजःपिंपाखें ल्ययाचक ब्वज्या याःगु खँ कनादिसें झीगु नेपाःया संस्कृति प्रमोट यायेत न्ह्याना च्वनासां जानकारी बियादीगु खः। कर्णदीप जीर्णोद्धारया ज्या व जगतरत्न सिन्दुराकार। स्वनिगःया थीथी दीप मध्ये महत्व जाःगु दीपया रूपय् कयातःगु कर्णदीपया जीर्णोद्धार यानादीम्ह येड्खाबाहा निवासी समाजसेवी जोगरत्न सिन्दुराकारया झ्वलय् सालिक तयेगु ज्या न्ह्यसः 1145 तछलागा दुतिया 2082 साल जेठ 30 गते शुक्रबारया न्हि सुथय् कर्णदीपय् जूगु दु। थुगु सालिक उलेज्या जोगरत्न सिन्दुराकारया म्ह्याय्‌पिं लक्ष्मी हेरा कंसाकार व धर्म हेरा ताम्राकारपिन्सं मंकाः कथं यानादीगु खः। थुगु दीप उलेज्याझ्वःया निंतिं वय्‌कःपिनिगु नेतृत्वय् पारिवारिकपिं जानाः कर्णदीपया पुजा यानादीगु ज्या नं जूगु खः। नापं मदुम्ह सिन्दुराकारया सालिक व दीप चिकमुगलया गुर्जु स्वयम्भू रत्न बज्राचार्यज्यूं पुजा यानादीगु खः। थुगु सालिक थौंकन्हय् बाफलय् च्वनादीम्ह राजु तुलाधरं निलात्या बीक दय्‌कादीगु खः। थुगु ज्वाटा उलेगु ज्या मदुम्ह समाजसेवी जगतरत्न सिन्दुराकारया परिवारजनया लिसें वय्‌कःप्रति समर्पितपिं व्यक्तित्वपिनिगु नं ब्वति दुगु खः। थुगु सालिक उलेज्याझ्वलय् सालिक दय्‌कादीम्ह राजु तुलाधर व सालिक तयेगु ज्याझ्वःखँय् मामा कथं ग्वाहालि यानादीम्ह दिव्यरत्न स्थापितयात नं हनातयाः उलेज्या यानादीपिं लक्ष्मी हेरा कंसाकार व धर्म हेरा ताम्राकारपिन्सं खादागा न्यय्‌काः हनेज्या याःगु खः। कर्णदीप व जोगरत्न सिन्दुराकारया योगदान। मनुखं प्राण त्वःते धुंकाः उगु शरीरया व्यवस्थायात म्हिगःया झी नेवाः पूर्वपिन्सं दीपया स्वः छ्वयाः दीप दय्‌काः उकी मनूया पार्थिव शरीर उया दाह संस्कार यायेगु ज्या वना वनेगु चलन दय्‌कातःगु दु। थुकथं दीप दाह संस्कार काये धुंकाः मनूया शरीरपाखें जुइ फुगु दुर्गन्धपाखें पिदनीगु हानि नोक्सानी मदया वनाच्वंगु दु। म्हिगःया झी पूर्वजपिन्सं थुकथंया व्यवस्था याना वंगु ज्याझ्वःयात कःघानाः थौं तक नं याना वइच्वनागु दु। तर थौं व हे दीपया स्वरूपय् धाःसा आपालं न्हूपां वये धुंकूगु दु। न्हून्हूगु सोच कथं दीप ग्वसालय् तकं छ्यलावंगु यानाः मनूया दाह संस्कार यायेगु चलन वःगु दु। स्वनिगलय् दीपया निर्माण अवस्था स्वया वनेबलय् खास यानाः खुसिया सिथय् दय्‌कातःगु खने दु। एड्खाबाया मदये धुंकूम्ह समाजसेवी जोगरत्न सिन्दुराकार र कर्णदीप उगु इलय् अथे धइगु 2038-29 सालपाखे सुधार यानाः जीर्णोद्धार यानागु ज्या न्ह्याकादीगु खः। वय्कःयाके कर्णदीप प्रति गाक्क हे आस्था दयाः थुकथं थुगु दीप जीर्णोद्धार यायेगु ज्या जूगु खः। वय्कःयाके थःम्हं थ्व दीपय् छु कथंया योगदान याना वनेमा धइगु चेतना बल्लाक्क थुगु दीप आधुनिकता भय् बीगु जीर्णोद्धार यानादीगु खः। थौंया अवस्थाय् कर्णदीपयात थीथी कथं इलय् ब्यलय् सुधारया ज्या नं न्ह्याका वइच्वंगु दु। भविष्यय् नं गाक्क थुगु दीपया सुधार याना वनेगु खने दु। वय्कः भाजु जोगरत्न सिन्दुराकारं 2038-29 सालपाखे पिलर सिस्टमं दीपयात आधुनिकता बियादीगु खः। थुगु ज्या थौं तक नं स्थिर जुयाच्वंगु दु। वय्कलं थुगु दीपय् थाहां वनेगु स्वानया न्ह्यःने छगू द्वार नं निर्माण यानादीगु दु। थुगु दीप स्वर्ग समान खंकादीगुलिं थुगु दीप वनेगु द्वारयात स्वर्गद्वार धकाः नां छुनादीगु दु। वय्कलं उगु इलय् थुगु दीप सुधार यायेगु झ्वलय् कर्णदीप जीर्णोद्धार समिति छगू नं दय्काः ज्या न्ह्याकादीगु खः। थुगु दीप समितिया दुजःपिन्सं नं वय्कःयात आपालं तिबः बियादीगु खः। उगु इलय् थुगु दीपया खालि दीप छगू जक सुधार वा जीर्णोद्धार यायेगु ज्या याःगु मखु। थुकिया नाप नापं दीपया सतः, दीपया लिक्क लिक्कया आपालं ब्वः नं दय्केगु ज्या जूगु खः। ई हिलावंलिसे योगदान याना वनीपिनिगु योगदान तक लोप जुया न्हूकथं हे जुया वनीगु ज्या नं समाजय् जुया वइच्वंगु दु। उकथंया ज्या मजुइकेत नं इलय् हे सचेतपिन्सं योगदान याना वनीपिनिगु ज्या व उम्ह व्यक्तित्वया योगदानयात कयाः कदर याना च्वनेमाःगु वा चाय्के हयेकेगु दु। थुगु कर्णदीपय् उदाय् समाजं वातावरण मैत्री चिता दय्केगु ज्या यायेगु दुसां योगाम्बर श्री गुथिपाखें गासं उलेगु चिता दय्केगु ज्या यायेगु दु। थौं युगय्कथं थुकथंया सुधारया ज्या कर्णदीपय् खने दयाच्वंगु दु। झीगु बाखं झीगु बहि शीर्षकया म्युजिक भिडियो पिदन। नेवाः अभियन्ता शैलेश बरेबिज्जु च्वयादीगु झीगु बाखं झीगु बहि बोलया म्युजिक भिडियो पिदंगु दु। सेभ नेवाः भ्यालीया पिथनाकथं पिदंगु उगु म्युजिक भिडियोया उलेज्या नेपाल सम्बत 1145 तछलगा तिथिया जेठ 31 गते शनिबार विश्वज्योति सिनेमा क्यासय् जूगु खः। उगु ज्याझ्वलय् मू पाहांकथं झायादीम्ह येँ महानगरपालिकाया पुलांम्ह मेयर विद्यासुन्दर शाक्यं उलेज्या यानादीगु खः। उगु म्युजिक भिडियोलय् कसाः तःधं गुथि जनबाहाः गुलाः बाजंपाखें हनेमाःम्ह बाजं गुरु प्रबोध कसाःज्यूया सल्लाहय् भवान ग्वाराया म्ये हालादीगु व प्रजुन कसाःज्यू भुस्या थानादीगु खः। अथे हे सुमिन कसाः, प्रलिसा कसाः, रियल कसाः व आकृति शाक्यपिन्सं धाः बाजं हे भगवान ग्वाराया बोल थानातःगु थुगु म्युजिक भिडियोलिसे झीगु बाखं बहिया संरक्षण व संवर्धन यानातयेमाःगु व थुकियात गौरवया रूपय् कायेगु सन्देश बियातःगु दु। थुगु झीगु बाखं झीगु बहि म्येया लय् चिनामि पवित्र कसाः खःसा म्ये च्वमि शैलेश शाक्य भिसु खः। अथे हे थुगु म्येया झ्वलय् संगीत पक्षय् बाजं ग्वसाः जीवित जलमी खः। थुकथं हे म्ये हालादीपिं जुजुकाजी रञ्जित, संगीता शाक्य, पवित्र कसाः, सतीश महर्जन, प्रबोध कसाः, रत्नशोभा महर्जन व दीपक महर्जनपिं खःसा सम्पादन व निर्देशन रवि स्यामीं यानादीगु खः। थुकथं हे उगु ज्याझ्वलय् भाषासेवी निरञ्जन रत्न शाक्य, म्ये च्वमि कलाकार संघरत्न शाक्यपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। सुभाय् दु उदाय् बुखँ न्यनादीगुलिं नापनापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापनापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें थौंया झी ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु हाकु मैचा धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। ए हाकु मैचा गन वने त्यना, जि खनेवं ख्वाः हे चकं खला थ्व मतिना। छंगु हे ख्वाः जक ल्वःमना वइगु, सफू चान्हय् जूसां छन्त नापलाये मास्ति वइगु। ए तुइम्ह दाइचा दिके वने त्यना, मुसुन्हिला क्यने व तुं जुइ ला मतिना। छंगु ख्वाः खनेवं तप्याहा वइगु, लँय् वःपिं ल्यासेपिन्त बेक्व मिखा स्वइगु। छिमि बान बीगु जूसा आः हे ब्वना यने धइगु, छिमि मान ला जितः छेँय् झासँ धाइगु। छिमि बान बीगु जूसा आः हे ब्वना यने धइगु, छिमि मान ला जितः छेँय् झासँ धाइगु। छिमि मान ला जितः छेँय् झासँ धाइगु। ए हाकु मैचा गन वने त्यना, जि खनेवं ख्वाः हे चकं खला थ्व मतिना। छंगु हे ख्वाः जक ल्वःमना वइगु, सफू चान्हय् जूसां छन्त नापलाये मास्ति वइगु। जिमि बाया म्ह्याय्‌मचा जिं हे जक स्यू ला, म्ह हे मसीका सुनां झासँ धकाः धाइ ला? जिमि बाया म्ह्याय्‌मचा जिं हे जक स्यू ला, म्ह हे मसीका सुनां झासँ धकाः धाइ ला? म्ह हे मसीका सुनां झासँ धकाः धाइ ला? थ्व खःसा बानं बाकी तइ मखु, आवंलि सुइत थथे हाय्‌के दइ मखु। छंगु ख्वाः खनेवं तप्याहा वइगु, लँय् वःपिं ल्यासेपिन्त बेक्व मिखा स्वइगु। छंगु हे ख्वाः जक ल्वःमना वइगु, सफू चान्हय् जूसां छन्त नापलाये मास्ति वइगु। छु हाकु मैचा, हाकु मैचा, हाकु मैचा ला वने धुंकल का। हँ? जितः ज्वँ, ज्वँ, जितः ज्वँ, जितः ज्वँ। का, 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 का। हे पाका, अन स्व, अन स्व, अन स्व। थ्व नं बांलाः। यःम्ह, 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 जितः हाकनं नं ज्वँ। जितः हाकनं नं ज्वँ। ए हाकु मैचा, गन वने त्यना, जि खनेवं ख्वाः हे चकं खला थ्व मतिना। छंगु हे ख्वाः जक ल्वःमना वइगु, सफू चान्हय् जूसां छन्त नापलाये मास्ति वइगु। ए।